नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते में तुं'दे कन्नै शमी दबीर। खट्टियां मिट्ठियां गल्लां च अज्ज असें सोचेआ कि अज्जा दे दिन साढ़े हिंदुस्तान दे बालीवुड दे मशहूर गायक कलाकार जिं'दा देहांत होई गेआ हा कुसै कारणवश, जेह्ड़ा हाले तक उस देहांत दा ओह् सस्पैंस गै बने दा, पर हिंदुस्तान आस्तै अज्जा दा दिन बड़ा बड्डा इक काला दिन गिनेआ जंदा, क्योंकि बेहतरीन कलाकार अज्जा दे दिन असेंगी छोड़ियै टुरी गे हे। में गल्ल करा करना अज्जा दे दिन दे बेहतरीन कलाकार, जि'नें अपनी आवाज हिंदुस्तान दे मशहूर शोमैन राज कपूर होरें दित्ती, मनोज कुमार होरें स्पैशल दित्ती। पर जिसलै इं'दा देहांत होआ हा ते राज कपूर होरें आखेआ हा कि अज्ज मेरी आवाज टुरी गेई ऐ। ते उस्सै कलाकार गी अज्ज श्रद्धांजलि देने ताईं गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती जंदी ऐ। ते साढ़े कन्नै दूई बक्खी जम्मू कश्मीर दे बेहतरीन, जि'नेंगी किशोर दादा दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ, सुनील शर्मा होर, जेह्ड़े अज्ज साढ़े कन्नै मुकेश होरें गी श्रद्धांजलि देङन। सुनील जी, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। हैलो, मिगी लगदा ऐ कि जे नैटवर्किंग दी किश दिनें दी प्राब्लम चला दी ऐ ते सुनील होर कोशट करा दे न, जेकर उं'दे कन्नै गल्लबात होई जंदी ऐ ते ओह् अगली गल्ल अस तुं'दे कन्नै अग्गें बधाने आं। अज्जा दा दिन जेह्ड़ा ऐ, बड़ा गै इक मनहूस दिन जिसी आखेआ जंदा ऐ, की जे हिंदुस्तान दे बड़े गै मशहूर गायक कलाकार मुकेश होर असेंगी छोड़ियै गे। ते उ'नेंगी साढ़े कन्नै जुड़ने ताईं, सुनील होर जेकर जुड़दे न ते अस उं'दे कन्नै उं'दी श्रद्धांजलि, असें सोचेआ उं'दे कन्नै गल्लबात करियै किश गीत उं'दे ओह् साढ़े कन्नै शेयर करङन ते बड़ी शैल गल्ल रौह्ग। ते ओह् कोशट करा दे न साढ़े कन्नै जुड़ने दी। ते ओह्, सुनील जी। जी सर, कुछ कनेक्शन होई है। हैलो, शमी जी, मेरी आवाज आ रही? हां जी, हां जी, बिल्कुल आ दी। नैटवर्किंग दी प्राब्लम ऐ, इस करियै असें अपने दर्शकें गी एह् गल्लबात करा दे हे कि नैटवर्किंग दी प्राब्लम ऐ। साढ़े कन्नै सुनील शर्मा होर, जेह्ड़े कि बेहतरीन, साढ़े जम्मू कश्मीर दे बेहतरीन, जि'नेंगी किशोर दादा दे नांऽ कन्नै जानेआ जंदा, ओह् अपनी श्रद्धांजलि किस अंदाज कन्नै दिंदे न, अस उं'दे कन्नै गै गल्ल करने आं। सुनील जी, सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। तुं'दा सर बहुत बहुत, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत ऐ। Thank you so much, Shami ji. अरे सर, दिक्खो, अज्ज दा दिन जेह्ड़ा इक कलाकार आस्तै बड़ा गै इक, जिसी अस मनहूस दिन बी आखने आं, की जे अज्जा दे दिन ने असें बड़ा बड्डा इक कलाकार खोई दित्ता हा। पर थुआढ़े एह् कलाकार म्हेशा जेह्ड़े, उं'दे कलाकारें दी असेंगी एहसास करांदे कि ओह् हल्ले बी हैन। अस कुदरे बी दिक्खो, किशोर कुमार हुंदा कोई दिन वार होंदा ते असें एहसास होंदा कि ओह् थुआढ़े रूप च साढ़े सामने न ते ओह्, अस उ'नेंगी अक्खां बंद करचै ते इ'यां लगदा कि उ'ऐ साढ़े सामने गा करदे न। ते सुनील जी, अज्ज मुकेश हुंदी बरसी ऐ ते अस चांह्दे आं कि उ'नें तुस अपने अंदाज कन्नै श्रद्धांजलि देओ ते ओह् कि'यां देगे तुस, ओह् तुं'दे उप्पर निर्भर करदा ऐ। शमी जी, एह् बड़ा गै, मतलब, में केह् आखां, शब्द निं हैन मेरे कोल कि एड्डे बड्डे महान गायक, चाहे ओह् रफी साहब हे, चाहे किशोर दा हे, चाहे मुकेश जी हे, चाहे मन्ना डे साहब हे, चाहे लता जी हियां, एह् कलाकार दोबारा निं आई सकदे। एह् लाइफ च इक्कै बार पैदा होंदे, और जो इ'नें कीते दा ऐ, उस तकर पुज्जने वास्तै लोकें गी केईं जन्म लैने पौङन। और मुकेश जी बड़े मधुर सिंगर हे, बड़े दर्द भरी आवाज ही उं'दी। और राज कपूर दी, जि'यां तुस आखदे कि ओह् राज कपूर जी दी वॉइस हे, मनोज कुमार जी दी वॉइस हे, बड़े सारे होर एक्टरें दी वॉइस हे। ते में उ'नें याद इ'यां करगा, उं'दा इक गाना ऐ, में दो लाइनां तुसें सनाना। बिल्कुल। वो तेरे प्यार का गम एक बहाना था सनम, अपनी किस्मत ही कुछ ऐसी थी कि दिल टूट गया। वो तेरे प्यार का गम एक बहाना था सनम, अपनी किस्मत ही कुछ ऐसी थी कि दिल टूट गया। और जिसलै ओह् एह् दुनिया छड्डियै गे ते हजारें लोकें, करोड़ें लोकें दे, उं'दे फैंस दे दिल टुट्टे हे। सुनील जी, थुआढ़ा एह् गीत सुनदे गै मिगी बी इक गीत आस्तै, गायक कलाकार नेही आस्तै तुं'दी पैरें दी मिट्टी बी निं ऐ कि तुस लोकें बी बड़ा इक अपना रुतबा हासल कीते दा ऐ। पर अस कोशट करने आं कि अस बी इक निक्की जेही लाइन, मिगी चेता आई गेई, क्योंकि रोह् निं होआ, क्योंकि मेरे फेवरेट सिंगर हे मुकेश होर। ओह् बड़ा अच्छा उं'दा गाना ऐ। और एह् अक्सर जिसलै मिगी अपने पिता जी चेता आंदे ना, में कुसै बी जोगी गेट जां शमशान घाट कुद्धरै जाना कुसै दे संस्कार लेई, ते अक्सर उत्थै गीत लग्गे दा होंदा ते मिगी अपने पिता श्री याद आई जंदे न। ते ओह् उस गीत दियां दो लाइनां न। बिल्कुल, गाओ ना, प्लीज। जाने चले जाते हैं कहाँ, वाह, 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 वाह। दुनिया से जाने वाले जाने चले जाते हैं कहाँ, कैसे ढूंढे कोई उनको, नहीं कदमों के भी निशान, दुनिया से जाने वाले जाने चले जाते हैं कहाँ। एह् जिसलै गीत बजदा ऐ ते मिगी मेरे पिता श्री अक्सर चेता आई जंदा ते शमी जी, शमी जी, तुसें मिगी मेरे पिता श्री दी याद दिलाई ओड़ी। में इमोशनल होई गेआ थुआढ़ी दो लाइनां सुनियै। और तुस आखा दे पैरें दी, तुस मेरे दिल बिच ओ शमी जी, तुस मेरे भ्राऽ ओ, अस दोए भ्राऽ आं। ओह् ते अस एह्दे कोई शक्क निं, कलाकार बड्डे निक्के निं होंदे, अस कलाकार, कलाकार होंदे, कलाकार दी कलाकार ओ और सिद्धे सच्चे कलाकार ओ और बड़े ही मृदभाशी ओ और देश प्रेमी ओ, कला प्रेमी ओ, संगीत प्रेमी ओ। एह्दे कोला बड्डी गल्ल में किश निं आखी सकदा। प्राउड ऐ तुं'दे पर सानू, तुसें सारे जम्मू आह्लें गी तुं'दे पर प्राउड ऐ। You are doing fantastic work, fantastic job. Sir, जेकर तुसेंगी थोह्ड़ी किश पता होग कि एह् 27 अगस्त गी अमरीका गे हे शायद प्रोग्राम करन, ते उत्थै कोई ऐसी घटना घटी गेई, उस घटना दा हाले तक क्लियर नेईं कन्फर्म होआ कि ऐसा केह् होआ हा साढ़े इस बेहतरीन कलाकार कन्नै कि ओह्, उं'दी लोथ गै आई उत्थों, ओह् जींदे निं आए। नहीं, शम्मी जी, ऐसा जित्थूं तकर मेरी नॉलेज ऐ, में गलत बी होई सकना, एह्दे बिच कोई मिस्टीरियस कुछ ऐसा नहीं ऐ। ओह् बेसिकली उ'नेंगी कार्डियक अरेस्ट आया हा, हार्ट अटैक आया हा उ'नेंगी, क्योंकि उ'नें परफार्म करना हा, शो परफार्म करना हा, ते उ'नें हार्ट, मतलब, तकरीबन हून किशोर दा साढ़े, ओह् बी कार्डियक अरेस्ट आया हा उ'नेंगी। रफी साहब होरें बी आलमोस्ट मिगी लगदा कार्डियक अरेस्ट गै आया हा। ते एह् कार्डियक अरेस्ट गै हा, एह् कुसै टाइम बी I जंदा। हून तुस दिक्खो, इक साढ़े महान कॉमेडियन न राजू श्रीवास्तव, ओह् बेचारे, तुसेंगी पता होना, तुस, I think, मौत ते जिंदगी दे बिच जेह्ड़ी इक लैह्र होंदी ना, ओह्दे बिच अटके दे न। ओह् बिल्कुल, और ओह् जंग लड़ा दे न मौत दी कन्नै, अस एज ए कलाकार, ओह् भगवान अग्गें इक प्रे करने आं, भगवान अग्गें प्रार्थना करने आं कि भगवान उ'नेंगी तंदरुस्ती बख्शे, ताकि ओह् अपनी जेह्ड़ी होर कलाकारी ऐ साढ़े लोकें गी दस्सन। में केह्, बड़े करोड़ां, करोड़ां, लक्खां करोड़ां देश विदेश उं'दे चाह्ने आह्ले ईश्वर अग्गें प्रार्थना करा दे न कि जल्दी गै जेह्ड़े ओह् कोमा च गेदे न, कोमा तो बाहर आन और इस जंग गी जित्ती लैन और वापस अपने घर आइयै, अपने देश आइयै, अपने ते एम्स बिच गै न ओह्, ते ओह् अपने दर्शकें गी, अपने जेह्ड़े उं'दे सुनने आह्ले न, चाह्ने आह्ले न, उ'नेंगी दोबारा एंटरटेन करन। और मुकेश जी, जेह्ड़ी तुसें गल्ल कीती, ऐसे गायक, मुकेश जी होई गे, रफी जी होई गे, किशोर दा होई गे, मन्ना डे साहब, लता जी, हेमंत कुमार, तलत महमूद, एह् मतलब एह् कलाकार इक इक बड़ी लम्मी लिस्ट ऐ जेह्ड़ी अस, इं'दी लिस्ट जेह्ड़ी अस गिनी गिनी दस्सी दे कि एह् जेह्ड़े म्हान हस्तियां, एह् कोई रब्ब दा रूप होंदियां न। एह् इ'यां चानचक्क अपना इक पूरी दुनिया च अपना जेह्ड़ा जलवा दस्सी जंदे ते बस फ्ही इ'यां डुआरी मारियै स्वर्गा गी सधार होई जंदा इं'दा। ते अस गल्ल करा करदे हे, एह् नैटवर्किंग दी बड़ी परेशानी ऐ, इस करियै सुनील हुंदे कन्नै कनैक्टिविटी निं होआ दी ऐ कि जे ओह् बी बड़े इमोशनल होई गे। की जी, और मुकेश हुंदी जेकर अस गल्ल करचै, मुकेश होर बड़े गै दर्द भरे, ओह् इ'नें जेह्ड़े पैह्ली बारी इक रिकार्डिंग कीती, ओह् गल्ल गलांदे न, एह् सारा जेह्ड़ी तुस मुकेश हुंदी बायोग्राफी जेह्ड़ी अस तुसेंगी कल कोशट करगे कि कल जेके चैनल दे माध्यम कन्नै तुस 11 बजे एह् स्पैशल इक साढ़ा प्रोग्राम आंदा ऐ, खट्टियां मिट्ठियां यादां। उस खट्टियां मिट्ठियां यादां दे कन्नै तुस हां जी, हां जी। एह् बिल्कुल। बिच थोह्ड़ा में गला दा, साढ़ा इक संडे गी प्रोग्राम आंदा, खट्टियां मिट्ठियां यादां, ते मेरी कोशट ऐ कि कल जेह्ड़ा प्रोग्राम होग, ओह् स्पैशल मुकेश हुंदे गी श्रद्धांजलि देने दी इक साढ़ा जेह्ड़ा खट्टियां मिट्ठियां यादां प्रोग्राम च कल 11 बजे जेके चैनल उप्पर आग। ते सुनील जी, खबरै नैटवर्क फ्ही निं कुतै टुआकी मारी जाए, ते अस चाह्न्ने आं ओह्दे पर पैह्ले पैह्ले तुस अपनी तरफों इक होर निक्की जेही श्रद्धांजलि देई ओड़ो। इक गाना में मुकेश जी दा तुं'दी सभनें दी नजर करा ना, मिगी बड़ा पसंद गाना ऐ ओह्। कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ कोई तुम्हें छोड़ दे, तब तुम मेरे पास आना प्रिय, मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए। कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे। इक अंतरा भी सुनाना। कोई शर्त होती नहीं प्यार में, मगर प्यार शर्तों पे तुमने किया। नजर में सितारे जो चमके जरा, बुझाने लगी आरती का दिया। दर्पण तुम्हें जब डराने लगे, जवानी भी दामन छुड़ाने लगे, तब तुम मेरे पास आना प्रिय, मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए। कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे। क्या बात है, क्या बात है। एह् बड़ी अच्छी साढ़े देश दी इक बेहतरीन मनोज कुमार होरें फिल्म दित्ती दी ऐ, पूरब और पश्चिम। वाह, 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 बिल्कुल। ओह्दे बिच सैहरा बानो पर एह् आधारित ऐ ते मनोज कुमार होर ते आवाज मुकेश हुंदी ऐ। बड़ी बड़ी अच्छी आवाजां उ'नें दित्ती दियां। ते सुनील जी, इ'यां लग्गा दा, तुस यकीन करगे ओ कि में इ'यां एहसास करा दा हा कि अपने किशोर कुमार होर पूरी अपनी दिलै दी तमन्ना कन्नै इ'यां श्रद्धांजलि देआ दे न मुकेश होरें गी। कसम कन्नै मिगी इ'यां मसूस होआ दा ऐ कि उं'दी आवाज इ'यां मनै गी छूही लैंदी ऐ। और दूई बक्खी केह् ऐ कि तुस एज ए ह्यूमन मैन, हून दिक्खो, तुसें में जिसलै कंटैक्ट कीता, में आखेआ जी अज्ज अस मुकेश हुंदे उप्पर, तुस कुदरे बड़ी दूर हे ओ, तुसें आखेआ में इ'यां इ'यां परिवार कन्नै कुदरे निकले दा, ते में भाई एह् कलाकारी आह्ली गल्ल ऐ, ते मी भामें जि'यां मर्जी होग, मी घर पुजदे गै थुआढ़े कन्नै एह् प्रोग्राम जरूर करगा। ते thank U, तुसें बड़ा अपना दौड़ भज्ज लाई, बड़ी जो जल्दी दूरों पुज्जे रस्ते चों, की के गर्मी दा मौसम, बरसात दा, ओह्दे बावजूद बी तुस जुड़े, की जे थुआढ़े अंदर इक कलाकार ऐ। कलाकार आस्तै इक दूए कलाकार दी इ'यां गै एह् इज्जत होंदी ऐ और होनी बी चाहिदी ऐ। ते किश होर में चाह्न्नां, जेकर तुस राजपूत, ओह् इक गीत ऐ बड़ा बधिया, ओह् बड़ा अच्छा फिल्म ऐ, राज कपूर होर गांदे न। में दो लाइनां सना दा तुसें गी सर। हां जी। राज कपूर हुंदे उप्पर गै पिक्चराइजेशन ऐ। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी आह में नजरों को हम बिछाएंगे, चाहे कहीं भी तुम रहो, चाहेंगे तुमको उम्र भर, तुमको न भूल पाएंगे। जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएंगे। करेंगे। Thank you Shami ji. क्या बात। Thank you. मिगी चेता आई ऐ ओह् गाना, एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे तेरे बोल। ला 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 ला। दिक्खो कैसा रब ने मेल बनाया, दोनें आस्तै एह् गाना। बिल्कुल, बिल्कुल सच्च गल्ल ऐ, बिल्कुल सच्च गल्ल ऐ। राजकमल होरें अग्गें एक्ट कीते दा ते मुकेश होरें गाए दा ऐ। फ्ही इक गाना होर ऐ, मुकेश होरें इक दो फिल्मां कीती दियां न एज ए एक्टर। अच्छा। ओह् गीत ऐ, सजन वे झूठ मत बोलो, ओह्दे कन्नै बैठे दे न। हां, हां, ओह् बड़े अच्छे, इक गाना हा, शायद ओह् फिल्म दा मी नांऽ चेता भुल्ला, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा। बड़े अच्छे अच्छे ऐसे ऐसे गाने हे, मतलब संगम, संगम फिल्म दा गीत ऐ। हां, हां, हां। बड़े सारे, बड़े हिट गाने। ते राजेंद्र कुमार ते माला, अपनी बैजंती माला होर न एह्दे च। में तुसेंगी इक गाना सुनाना चाह्न्नां, ओह् मेरे दिल दे बड़े करीब ऐ, ओह् लता जी ने और मुकेश जी ने गै गाए दा ऐ। एह् में गाना तुसेंगी जरूर सुनाना चाह्न्नां। मी उम्मीद ऐ कि तुसें सारें गी पसंद आग। एह् दोनें गी श्रद्धांजलि ऐ, मुकेश जी ते श्रद्धांजलि है गै मुकेश जी गी, और लता जी गी बी एह् श्रद्धांजलि। कुछ खो कर पाना है, कुछ पा कर खोना है, जीवन का मतलब तो आना और जाना है। परछाइयां रह जाती, रह जाती निशानी है। जिंदगी और कुछ नहीं, तेरी मेरी कहानी है। प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है। Thank you. Thank you. संतोष आनंद हुंदा लिखे दा गीत ऐ एह्, सुनील जी। ओह् क्या, मतलब, उ'नें मोती परोए दे न। इक गीत ऐ बड़ा अच्छा, मैं पल दो पल का शायर हूँ। बिल्कुल, एह् में चाह्न्नां दो लाइनां। मैं बिल्कुल। मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी कहानी है। मैं पल दो पल का शायर हूँ। बड़े इन्ने, मतलब, ऐसे ऐसे गाने न मुकेश जी दे, मतलब, अगर अस गान लगचै ते मिगी लगदा 10 दिन बी घट्ट न। इन्ने अच्छे गायक हे, मुकेश जी, रफी जी, मतलब, सारे एह् महान कलाकार किन्नी बारी पैदा होंदे। अमिताभ बच्चन होर राखी उप्पर ऐ, सुहाग रात है, बिल्कुल। रहा हूँ मैं। दो लाइन। एह्दी इक लाइन। पक्का। कभी कभी मेरे दिल में, अगर लाइन इधर उधर हो जान तो मैं क्षमा प्रार्थी हाँ। ख्याल आता है कि जैसे कुछ तो बनाया गया है मेरे लिए। के जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए। तू अब से पहले सितारों में बस रही थी कहीं, तुझे ज़मीं पे उतारा गया है मेरे लिए। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है। धन्यवाद। सुनील जी, क्या बात है। हम तो जाते अपने गाँव, सबको राम राम राम, सबको राम राम राम, सबकी राम राम राम। सुनील जी, बड़ा बड़ा शुक्रिया, thank U, तुसें अपना बड़ा अमूल्य समां साढ़े कन्नै कड्ढेआ। अस फ्ही कोशट करगे, की जे असें बड़ी बारी जित्थों कुतै असें कोशट होंदी ऐ, कनैक्टिविटी ऐसी वैसी होंदी ऐ, असें हिमाचल गेदे, उत्थै बी तुं'दे कन्नै असें अपने आप गी जोड़ेआ और तुसें दिल खोह्लियै साढ़े कन्नै अपने मनै दे गीत बी सांझे कीते और अज्ज बी तुसें बड़े अच्छी तरीके कन्नै, एह्दे शा बड्डी होर श्रद्धांजलि केह् होई सकदी ऐ कि इक कलाकार इक अपने कलाकार गी श्रद्धांजलि देआ दा और ओह्दे गै गीतें दे माध्यम कन्नै। Thank U, धन्यवाद, शुक्रिया तुं'दा। Thank you, Shami ji. Love you, love you. Thank you so much. God bless you. Mahadev bless you. Thank you. Thank U. एह् हे जम्मू कश्मीर दे साढ़े बेहतरीन किशोर कुमार, जि'नेंगी अस किशोर दादा दे नांऽ कन्नै जानने आं, सुनील शर्मा होर। ते अज्जै दी खट्टी मिट्ठी यादां दे तैह्त असें अज्ज कोशट कीती ऐ गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै मुकेश होरें गी श्रद्धांजलि देने दी। ते मिगी मेद ऐ साढ़े सैह्योगियें, साढ़े दर्शकें गी एह् श्रद्धांजलि पसंद आई होग। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै, जेकर कोई होर गल्लबात जां कोई धक्ख नेहा मिलदा ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझे करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।